आउ तमे हेउछ गोटे मंगुला कन्या जोर कर कहचे तुमे मते निंदा लक्षण करूछ निंदा करूनी ए दुनिया रे समस्त जानि चंती तमे हेउछ गोटे मंगुला अल कर्म हला मत भूलिलु आनंद मते तू ही निंदा करूला नाइ से अलक्षणी रुक्मणी सुंदरी सुंदरी बोली करूछि गर्व आ मने मने भाबेछि बड़ होई बसिबा उच्चर आसने ताहा केबे न देबी कराई लोभ हेउछि मनुष्यर दुर्बलता आ अति लोभ कले जीवन हारिबा को परिथाए दुनिया दांडरे ए जेमिति अति लोभ करूछि छै रुक्मणी सुंदरी रहल अलक्षणी समय आसीबो दिने ना दिने धरिबो मोहर पाद हां हां दिने ना दिने धरिबो मोहर पाद ए सत्यभामा कोन कहलु मु तोर पादत सेवा करबी हां हां पादत सेवा करबो से आशाटा तो मन रे भाबी डाटा मूर्खतार परिचय आ सुन तोर जति के अधिकार अछि द्वारिका भुवने मोर मध्य सत्य के अधिकार अछि तो हां मु कोन मना करूची मु भल भाबरे जानि छी तमे हेउछ पाटराणी तमे हेउछ बड़ तमरो द्वारिकाटा सबु तमरो सत्यभामा ले आउ गोटिए कथा तो मने थिबो निश्चय केउ कथा मने नै ना जे भाई बंधु स्नेह संपर्क महत को सबु भूली अन्य पुरुषर हाथ धरि चाली आसे सत्यभामा ताकू तो टिके शरम लागिबा कथा ना ए सत्यभामा मुह संभाली कथा कह कहूची नचत मोठर भयंकर नथिबे ए संसार मध्यरे ए रुक्मणी आउ एमेती खेल खेलिबी से खेल रे तू साजिबू शिकारी त हां अरे ए रुक्मणी सत्यभामा सत कहिले शत्रु हेबा को पड़े दुनिया दांडरे सत्यभामा तू कोन भाबिचु हां तोर सुंदर रूप यौवन देखि प्रभु तते मथारे धरि बुलिबे ए चुप कर कहचे निजको निज आग संयत करे तापर अन्य को शिक्षा देबू आ ता नहीं रे जाली देवी तोते मो चुक अग्नि रे ए रुक्मणी ए सत्यभामा ये गर्व करी बड़ हेबा को इच्छा कले बड़ हेई पारेनी मु तो गर्व करूनी मु मोर भलरे अछि हेले ये कहे केते बड़ कहूची मु तो जानि थी बड़ तमे द्वारिकार पाटराणी मु तो का आगे कहूनी अगर मु कहूची तमे झगड़ा करू तो ना मु झगड़ा करूची हां तमे मो सत्य कली करू तो ना कली करूच तुमे मो संगरे कली करूच काहे की जानि छ काहे की प्रभु मते भारी भलो पाउछंती बोली तुमे सही पारु ना हां तेणु पाटराणी रो आसनटा तुमे ग्रहण करबो बोली भाबिछ ए सत्यभामा मु पाटराणी हेबा को इच्छा करूनी आओ प्रभु तुमको जेते भलो पांती ताठुर 100 गुण मते भलो पांती बोली जानि मते बहुत भलो पांती हां आ मोर भलो पाइबा देखि तुमको मधे ईर्ष्या लागुची कि कोन ईर्ष्या तो तुमको लागिबा कथा काहे कि ना प्रभु माधव मते हरण करि नै आसीथिले आ देइचंती पाटराणी रो आसन सेति की भलो पाइथि बारु तो आ तुमको रखिबे दासी रा आसने ए रुक्मणी अष्ट दासी बसिबे मोहर पयारा ए रुक्मणी ए सत्यभामा लज्जा नाही मुखे मारू छु फुटाणी भांगी देवी तोर टाणा पण भांगी देवी तोर टाणा पण
ভাবিছু সপতুনি স্নেহ বলি ভাবিছু সজাই হইব এই দ্বারিকার পাটরানী নাই লো সে আশাটা তোরা দিবা স্বপ্ন হই রহি দিব আর শুন তু যেত কৌশল কলে বি মধ্য কেবে বি মধ্য বসি পারিবুনি এই দ্বারিকার পাটরানী হই ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଥିବ কেউ কথা ମୂର୍ଖ ଆଗରେ ପଣ୍ଡିତର ଭାଷା ଗୁଡାକ ଇଙ୍ଗିତ ଲାଗେ আলো চুপ কর কছে তু মতে କାହିଁକି ଜାଣିଛ ଇଙ୍ଗିତ ଲାଗେ কাহিকি ଜାଣିନ কাহিকি ଏଇଥିପାଇଁ ଯେ ତାର ସଦାବେଳେ ମନଟା ଥାଏ ସେ ଅମଙ୍ଗଳ ପଥରେ ଆଉ ତମେ ହେଉଛ ଗୋଟେ ମଙ୍ଗୁଳା କନ୍ୟା চুপ কর কছে তুমি মতে নিন্দা লক্ষণা କରୁଛ ନିନ୍ଦା କରୁନି ଏ ଦୁନିଆରେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ତମେ ହେଉଛ ଗୋଟେ ମଙ୍ଗୁଳା আলো କନ୍ୟା কর্ম হেলা মত ভুলিলু আনন্দ মতে তু হি নিন্দা করুল ভাবিছু বসিবু পাটরানী হই ভাবিছু বসিবু পাটরানী হই দ্বারিকার সিংহাসনে জগত ঠাকুর প্রভু চক্রধর বিচার করিবে আম দুহিঙ্কর কিয়ে চকরানী কিয়ে পাটরানী কিয়ে চকরানী কিয়ে পাটরানী দেখিব সারা জগত হারিবু সপদ ধরিবু মপদ কান্দিবু লুথিবু এ দুনিয়া দাগ পাটরানী হই বসিথিবি মুই পাটরানী হই বসিথিবি মুই ব্রজর জগিতে কহিলে আরে কোন কইলু মু গোটা অমঙ্গল কন্যা ତମେ ହେଉଛ ଗୋଟେ ଅମଙ୍ଗଳ କନ୍ୟା ହଉ ଠିକ ଅଛି ତମେ ଆମେ ଆଉ ଝଗଡା କରିବାନି ନା। ଚାଲ ଯିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟେ ପଚାରିବା କାହାକୁ କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ঠিক আছে ଆଉ ଯଦି କୁହନ୍ତି ତମକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଆନ୍ତି ବୋଲି ତାହେଲେ ତମେ ହେଉଛ ବଡ ତମେ ସମ୍ମାନ ମୁଁ ତମର ପାଦ ପୂଜା କରିବି শুনু সদা সর্বদা বড়র আসনে বসিছি আর বসিথিবি ହଉ ଠିକ ଅଛି আর দেখিবু প্রভু মতে কহিবে মতে পাউছন্তি ভাল বলি ହଉ ହଉ ଚାଲୁନୁ ଯିବା আলো চালুনু কাহিকি বিলম্ব করুছু চালে ନାରାୟଣ ବେନି ମାତା କେଉଁଆଡେ ଯାଉଛନ୍ତି ବେନି ମାତା ବିଚାର ପାଇଁ ପ୍ରଣାମ ବେନି ମାତା ଆୟୁଷ୍ମାନ ହବ କହିପାରିବ ଦେବର୍ଷି ମା। ତମେ ତ ସବୁ କଥା ଜାଣ ଆମ ଦୁହିଁଙ୍କର ଝଗଡା ଟିକେ ସମାପ୍ତ କରିଦବ ମା କହିପାରିବ ପ୍ରଭୁ କାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଆନ୍ତି ମା ଚନ୍ଦ୍ର ପରି ମୁଖମଣ୍ଡଳ ଆଜି କିମ୍ପା ଦିଶଇ ମଳିନ ମା ମଳିନ ପରା ଏଇଥିପାଇଁ ପଡିଛି ପଦ ମାରି ଆସେ କି ଦ୍ୱାରିକା ନଗରେ ନାରାୟଣ ନାରାୟଣ নাই দেবর্ষ নাই সেসবু কিছু কথা নুহে କେଉଁ କଥା ମା পাটরানী হেব বলি বিচার করিবা কথা কହୁছি আর জানিছন্তি সেথিপাই মো সাঙ্গরে কলি লাগুছি কলি ମୁଁ କଳି କରୁନି ଦେବର୍ଷି ମା ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ନୁହନ୍ତି କାହାରି ଏମିତି ସୁନ୍ଦର କଥା କହି ସ୍ୱାମୀ ଦେଢଶୁର ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋହି ଦେବେ ଯେ ଯେମିତି ପାଟରାଣୀର ଆଖ୍ୟା ମିଳିଯିବ হ্যাঁ তু ভারি বিচার দেই হেইছু না କହିପାରିବ ଦେବର୍ଷି ମା ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କିଏ କେତେ ଭଲ ପାଏ কହୁনাহান্তি দেবর্ষি প্রভু কাহাকু কেতে ভাল পাউছন্তি କୁହ ଦେବର୍ଷି ମା ମୁଁ ଦେଇପାରିବି ନାହିଁ ଆପଣ ଦୁହିଁଙ୍କର ବିଚାର ଆଉ ତାହେଲେ କିଏ ଦବ କହୁନାହାନ୍ତି ମା ଆଉ କେମିତି ହବ ଆମର ବିଚାର ଆପଣଙ୍କ ବିଚାର ଯିଏ ଦେଇପାରିବେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ମା ଆମେ ଜାଣିଛୁ ଆପଣଙ୍କ ବିଚାର ଦେଇପାରିବେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀ ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ନାରାୟଣ ହେଲେ ଆମେ ଦୁହେଁ ଯଦି ଯିବୁ ପଚାରିବା ପାଇଁ ତାହେଲେ ସେ ତ ଆମ ସାମ୍ନାରେ କହିବେନି କଣ ଗୋଟେ ପ୍ରତିକାର କୁହ ସେଇଟା କରିବୁ ତାପରେ ଯାଇ ଜଣା ପଡିବ କିଏ ବଡ କିଏ ସାନ କାହାକୁ କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି হ্যাঁ কহুনাহান্তি দেবর্ষি কহি দিয়ন্তু ମା ଯାଇଥିଲି ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନକୁ ମା ଦେବର୍ଷି ସେଠାରେ ଅଛି ଏକ ସୁନ୍ଦର ପୁଷ୍ପ সুন্দর পুষ্প ସେ ପୁଷ୍ପ ନାମ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ମା কেউ পুষ্প ସେଇ ପୁଷ୍ପ ନାମ ହେଉଛି কଣ ଶ୍ଵେତ ପଦ୍ମ শ্বেত পদ্ম ହଁ ମା ରୁକ୍ମିଣୀ। ସିଏ କଣ ହବ ଆମେ କଣ କରିବୁ ଶ୍ଵେତ ପଦ୍ମ ମା ସତ୍ୟଭାମା
प्रभु वैकुंठ बिहारी नारायण को पठातु इंद्र भुवन को माँ नहीं आसबे श्वेत पद्म आउ जहाँ घरे मंडित करेंगे सी हे बड़ ई धरणी बक्षरे नारायण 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 ताले केमिति देवर्षि केमिति माँ कुह देवर्षि तेरे सुन माँ विचार घूरे मो मथा माँ सत्यभामा देवी रुक्मिणी सुन विचार घूरे मो मथा ठीक अच्छी देवर्षि निश्चय छुट्टी जीवी प्रभु निकट को आउ पठाइबी तांकु से इंद्रप्रस्थ को आउ नहीं आसिले स्वर्गर श्वेत पद्म निश्चय देवे मोहरी हस्तरे अवश्य माँ तो तेनु हेलो सत्यभामा कहीं की जानी छु सीए केवल मोते ही भल पाउछंती आ मोते ही देवे पाटरानी आसन पिंधिबी सही स्वर्गर श्वेत पद्म कारण मु हेउची विदर्भ राजकन्या रुक्मिणी सुंदरी
सुंदरी हेले मु शक्राजित कन्या नाम मोर सत्यभामा सत्य न्याय पथरे जीवाटा मोहर कर्तव्य मु किंतु तो भली अन्याय करिबिनी सदा बळे सत्य पथरे जीवी सत्य पथरे जाऊ जाऊ जदि भोगिबाकू पड़े नरक जंत्रणा ताहा भी मु मथा पाती सही जीवी आउ जी अन्याय करिवो ताहले द्वारिकापुर रे निया जळिवो कारण मु शक्राजित कन्या सत्यभामा पिंधिबी स्वर्गर श्वेत पद्म आउ जदि श्वेत पद्म मते न मिले ताहले परिणामटा बहुत भयंकर हेबो नारायण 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 लागिला बादबिया लागिला बेनी माता मध्य जीवा देखा केउ पानीटा केउ आड़ को गति करुछि नारायण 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 मनुआरे मनुआरे अपेक्षा कर तू देखी बोलिला